कुछ हाई लेवल के नशा रहता है। अच्छा। जो शहर में तो होते रहते हैं, वो अब गांव में आ गए हैं। गांव में आके वो कतके झन के जिंदगी खराब करथे, जो नशा करत हे तेकर ला, जेकर नहीं करत तेकर ला, वहाँ पर हीरो का करथे, ये सब आप मन ला देखे बर। हमन ला नींबू चाटने वाला भैया मिलिस हे बड़ देर बाद अउ अति दिन बाद अउ ले दे के बाद मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म दुनों झन ला इहाँ उहाँ के जात ले ये दे दिखत हे वो। हाँ, दिख गे, दिख गे। त पीछे तरफ हे मोर जस्ट आप मन देख सकत हव अमलेश नागेश, अउ जाके महूँ थोड़ा कन बहुत सवाल जवाब करत हव। एकर दाई लेके 2 घंटा हो गए मोला आए मेरा। अब अभी ले दे के समय मिलिस हे, त सबसे पहली तो मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म भाई अमलेश नागेश के बहुत बहुत स्वागत हे भाई। भड़ांग भड़ांग दादा भड़ांग भड़ांग। जात ले। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सबो को, जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रणाम। हमर व्यूअर्स मन ला आप मन का बोलना चाहत हो, अपन फिल्म म ऐसे का उद्देश्य दे हो? कुछ हाई लेवल के नशा रहता है। अच्छा। जो शहर में तो होते रहते हैं, वो अब गांव में आ गए हैं। गांव में आके वो कतके झन के जिंदगी खराब करथे, जो नशा करत हे तेकर ला, जेकर नहीं करत तेकर ला, वहाँ पर हीरो का करथे, ये सब आप मन ला देखे बर मिलही। बहुत सुघर सस्पेंस स्टोरी है, लगे कि हल्का सा देखे बर, एक्शन देखी, कॉमेडी देखी, और पारिवारिक ड्रामा सब देखे बर मिलही आप सबो झन ला। एकर सेती आप सबो झन ला सारा सारा नेवता हवे, 8 दिसंबर के आना है और आप सबो झन का आशीर्वाद मोला देना। त संगवारी हो, आप मन तो सुन डारे, जैसे ही हमर अमलेश भैया बताइस हे कि एमा का का सस्पेंस देखे बर मिलही, त मूवी तो कई ताबड़तोड़ और खाटी लागत हवे मेरी जान। तो अभी तो 8 तारीख के हमन फिर से भैया ला मिलबो, और वो दिन पूरा पिक्चर देखे के बाद फुल इंट्रोडक्शन में तुमन ला इंटरव्यू देवाहूँ। त चैनल में बने रहो। का बोलथे जी? तड़फड़ छत्तीसगढ़। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में बता दो कि कैसे तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला तड़फड़ ही सब्सक्राइब कर दे करो, वीडियो जब भी आथे तो तड़फड़ लाइक कर दे करो, सब लोग तड़फड़ शेयर कर दे करो। मूवी देखे के बाद हमन सवाल जवाब करबो तब थोड़ा अच्छा लागही, काबर मूवी देखे के बाद पूरा सस्पेंस पता चलथे कि मूवी में का रहिस हे, का देखे बर मिलिस हे तेला, है ना? तो वो सारा चीज सिस्टम ला तुमन ला देखाहूँ। रहा ना जी, कहरत हे। क्या बोला तूने? त मोला अभीचे अभीचे कहरत हे। तो 2 घंटा बाद, थोकन फुर्सत देर बाद हमन ला नींबू चाटने वाला भैया मिलिस हे। और मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में भैया आप मन के इहाँ उहाँ के जात ले स्वागत हवे। ये हे टन लाथे चकना समा। जय जोहार, सादर प्रणाम संगवारी हो। तो ये तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में मैं पहली बार आया हूँ जिंदगी में, गरीब आदमी है। तो आप मन ला बताना चाहता हूँ, गुइया पिक्चर आवत हे, बहुत ही जबरदस्त स्टोरी है भाई। हमर विलन दादा एती साइड में बैठे, चुपचाप बैठ के देखत हे, अउ वो देख इग्नोर करत हे, वो अलग बात हरे। काबर कि वो शर्मात हे कि मैं विलन नो, मैं हीरो हूँ। ऐसे का? तो हमर बड़े भैया के मया हरे। अउ बहुत ही जबरदस्त स्टोरी हवे, कॉमेडी हवे, सस्पेंस हवे, थ्रिलर हवे। अउ ये पिक्चर ला बिल्कुल जाके देखो, गुइया पिक्चर ला। हीरोइन में हेमा शुक्ला, आर मास्टर भाई, कॉमेडियन सबो जाने और खास कर अमलेश भैया तो फिर जान डाल दे हमार। और नितेश कॉमेडियन रेगड़ू भाई हमार और थोड़ा बहुत पूरा डिटेल में मैं इंटरव्यू लूँ, लेकिन कब? पिक्चर देखे के बाद। बिल्कुल, बिना जानकारी के कुछ बोल नहीं सकते। भाई, जब पिक्चर नहीं देखे रहिबे तब तक तो समझ नहीं आए काला कैसे बोलना है और ओमा कैसे क्रिएट आवाज उठाना है, वो तो हमन के काम है। किसे का? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, त बने रहो तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। अगर चैनल में नया हो तो बता दे भैया। तो चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और बताओ ये वीडियो आप मन ला कैसे लगिस। अगर गलती नजर आई तो बोल सकते हो। तड़फड़। जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली। अब मैं हाँ जात हूँ कहाँ में? नितेश कॉमेडियन मेरा, नितेश कॉमेडियन मेरा, ओकरो से भाई सवाल जवाब कर लेत हूँ। और बहुत टाइम बाद भी वो हा मोला मिलिस हे। और का का गोठियात हवे अबड़ देर बाद और अति दिन बाद और ले दे के बाद मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में दुनों झन ला इहाँ उहाँ के जात ले ये दे दिखत हे वो। हाँ, दिख गे, दिख गे। त मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में इहाँ उहाँ के जात ले दुनों झन के स्वागत हवे। तो संगवारी हो, हकन के आप मन ला स्वागत है। ए दादा रे। आप मन ला संगवारी हो। त देखा, अभी तो पिक्चर देखे नहीं हन, त उतना ज्यादा हमन सवाल नहीं कर सकन। जब पिक्चर ला देखे के बाद सवाल करबे, त थोकन अलगे मजा रहिथे। सही बात। त अभी फिलहाल आप ही मन बता दव, गुइयां फिल्म से ऐसे का सस्पेंस हे हमर व्यूअर्स मन ला जो देखे बर मिलही? सस्पेंस ला तो नहीं बता सकंव, लेकिन हाँ, एमा सस्पेंस के साथ साथ इमोशनल ड्रामा और थोड़ा बहुत स्टोरी वाइज कॉमेडी है। अच्छा। और अमलेश भैया ला आज तक तुमन कॉमेडी करत देखे हो, लेकिन एमा एकदम अलगे कैरेक्टर में हे। हाँ। एकदम मार धाड़ वाला। ए, तेकर दाई लेके भारी मजा आही। हाँ, हकानी डर ही तइसे लागथे। हाँ, त आप मन ला देखे बर मिलही 8 तारीख के तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल मा, इहाँ उहाँ के जात ले। अउ चैनल ला बता दे भैया, कैसे करना है? अनसब्सक्राइब करना है, डिसलाइक मारना है। अरे बाबा! मजा आ गया, मजा आ गया। नहीं, मस्ती कर रहा हूँ। मजा आ गया, मजा आ गया। लेकिन मैं सही बोले कि तोर बारे में। हाँ, नहीं, नहीं, कोई बात नहीं। नहीं, मस्ती करता, मस्ती करता। हम तो खुद कैरेक्टर में कभू कभू घुस जाथन, हाँ। इहाँ उहाँ के। त मिलथन भैया आप मन ला 8 दिसंबर के प्रभात टाकीज मा तड़फड़ छत्तीसगढ़।